Lord, lead me on.
आमची वासोड आपलो जीव दिलो रगता प्रेमी ग्राम मोकमोजो केला ताच्या मोलीक रक्तान दिला भोगसाणे ताच्या जिणे मरान सर्गीचे जिणे एक थेंबो तुझ्या रक्ताचो
देवाची माय पापिया आयती रवल्या तुका. Sısnancı baba hondu kami. जाती मोकक्षा पिताची आमच्या स्नेह आणि सुगंध राजा सुख्रिस्ताची तुला निरगत आणि देव आमचे
संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर ससनाचे बाप्पा आमचा बाप्पा तुझ्या तुझ्या ठेवगाच्या भूताची आमच्या सूर्य आणि समुद्राची सुख्रिस्ताची पुराणी रगत आत्मानी देव कोण आमच्या वर्गाच्या आणि सगळ्या संसाराच्या वर्गाच्या परिपणापासून येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर येशूच्या कठीण कष्टांच्या पाशावरील आमचे आणि सगळ्या संसाराचे काकृत कर ससनाचे बाप्पा तुझ्या अतिमोगाच्या पुत्राची आमच्या सगळ्या आणि सर्वांची सुख्रिस्ताची पुराणी रगत आत्मा आणि देव कोण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या
जशें जिवन बापान म्हाका धाडलां आनी बापा वरवींच हांवूय जियेता तशें जो कोण म्हाका खाता तोय म्हजे वरवीं जियेतलो हो सरगार तावन देविल्लो उंडो तुमच्या पुर्वजांनी केलो आनी उंड्या बरींनी ते मोन खावले जो कोण तो उंडो खाता तो ससना जियेतलो देवाचे उतारी मोगळा जिसू तूं जावन आसाय जीव आनी जिवंत तुका सकमन केलो तूं मराक जाल्यारी जियेतलो तुवें म्हणाय हिरडाबाई आपल्या संवसारी जिवितान पासपाक येवन तुका सेवन आज तुज्या राजाक पावल्या तुजे दवरलो विश्वास ताकीनी आनी तुका सेम तिचो भावात तिणें ह्या संवसारी जियेल्या तुका जिवितान तिच्या भुरग्या बाळांक तिणें सांबाळ्ळां आनी एक मोगा बरी आनी भावार्था बरी फुटान तिणें सांबाळून गेला जाऊन तुझे राजम काय येऊन तुझी कशी सरकार जाता तशीच संसारात मान मुरे कृपेन भरलेले समी तुझे सांगत आज स्त्रियां बिते तू सदैव आणि सदैव फॉल तुझी कशी चेंजेस भगवती मुरे जावते मये मोप्याका देवनका नमान मुरे कृपेन भरलेले समी तुझे सांगत आज स्त्रियां बिते तू सदैव आणि सदैव फॉल तुझी कशी चेंजेस भगवती मुरे जावते मये मोप्याका देवनका नमान मुरे कृपेन भरलेले समी तुझे सांगत आज स्त्रियां बिते तू सदैव आणि सदैव फॉल तुझी कशी चेंजेस भगवती मुरे जावते मये मोप्याका महिमा बापा गणी पिता गणी पवित्र प्रश्न आमच्या बहिणीच्या मरणावरून दुःख असलेल्या कुटुंबापासून आम्ही माग्या जेजू ख्रिस्त समोर स्वामी
ताच्या हजरपणावरवी हे दुःख पयस करून दी म्हणून मागया. आमच्या बापा सारखींच्या तुझे नाव गोवित जावं, तुझ्या राजम कायम तुझी कुशी सारखा आसता तशीच संवसारान. नमाज मेरे दुकान बलिले से मुझे संगत आश्रय ने ते सुदेव ने सुदेव फॉल Jesus. महिमा बाबा का पिता का पवित्र कष्ट तेल्यानो येया ओजन बोके यानो येया दितलो विशेव हम तुंगा कष्ट तेल्यानो येया ओजन बोके यानो येया दितलो विशेव हम तुंगा. सर्वेश्वर तुमचे सगळे असो प्रार्थना. सर्वेश्वरा पवित्र बापा सरपदवेदरा आणि ससनाच्या देवा आम्ही तुका सरपडून प्रार्थिता तुझे साकरणी ह्या संवसारात तुझे सरशी तुला फरमायली तिका उजवाड असो आणि शांती समाधान असो जागो फावो कर. मरणाची दारां ती सुरक्षित उतरण वसो आणि भक्तांच्या निवासान आणि अब्राहमाक आणि त्याच्या संततीक पसरलेल्या बाकी प्रकाशांत ती असो. तिच्या आत्म्या कसले नष्ट जायना जाव बगर वर्त तो पुनर्जीवनपणासून इनाम भाव जाऊन दीस उदेताना तिका तुझ्या भक्तां बराबर पुनर्जीवन कर. तिचे अपराध आणि पथकां बोगोस आणि ती तुझे सगळे अमर जीवित आणि ससनाचे राज जोडो ख्रिस्ता आमच्या सुम्यावरवी आमेन. दुखेस्ता पासून आम्ही प्रार्थूया. काकुळतीच्या बापा आणि सर बुजवण्याच्या देवा तू सासनिक मोगान आमचे जतन करताय आणि मरणाचो काळोख जिविताच्या उजवाडान बदलताय. दुकान सुस्कारतेल्या तुझ्या साकरा साकरणीचेर तुझी दिश्टी घाल म्हणून आम्ही कलतेपणे प्रार्थता. सर्वेस्परा जातो आमचो आसरो आणि बळ आणि ह्या दुखाच्या काळोखा आणि वेळा पातावन तुझ्या मुखामळाच्या उजवाडाक आणि शांतीक आमकां उबार. तुझ्या पुतान आमच्या सुमयान आपण मरून आमच्या मरणाचो नाश केलो आणि पुनर्जीवन जाऊन नवे जिवीत आमकां दिले. आम्ही त्याच्या सरशी दावाशी कर आणि ह्या विनाशी जिविता उपरांत आमच्या दोळ्यांतली स्वर दुखां पुसून वितरीत आमचे भावा बहिणीकडे आमकां एकवटाय. क्रिस्ता आमच्या सुम्यावरवी ससनाचो विषय मरण वीस घालची त्या उपरांत तिकडची रचना थंयसर टेम्पो आसा थंयसर बसच्या वेळार बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी मरणांतावन जिबान जाल्ल्या आमच्या समय जेजू ख्रिस्ताची कृपा आणि शांती तुमचे सवे आसो. भाव भयणीनो आमची मोगाची हिल्डाबाई कालच्या दिसा देवाधीन जाली ती अंतरली पण ती ह्या संवसाराक मात अंतरल्या. ससनाच्या जिविता पुर्तेपणी ती जल्मल्या कोण एकल्यान म्हज्या लागीं म्हळें हिल्डाबायच्या मरणा वचोंक ती आमकां मोगाची म्हूण सांगून भोवशा तिची जिणी सादी खालती आनी त्या देखून तिणें तशें म्हळें आसतलें. भाव भयणीनो हाची लितुजीत आमकां आपणी दिता सोम्यातय दोन तरांच्या विशेवाक एक कुडीचो विशेव आनी एक आत्म्याचो विशेव. आमकां हर एकल्याक ह्या संवसारान कुडीचो विशेव गरज आसा पण मेल्ल्या मनशाक कुडीचो विशेव गरज ना फकत गरज आसा आत्म्याचो विशेव
आनी त्या देखून आमी जायते कोणी काय करता शास्त्राचो विशय म्हणल्यार कथा आनी सतत मरणाच्या मिसा वेळार ह्या एकच मरणाच्या सप्रमा वेळार आमी गायन करता मोठी खुशी जावं म्हणल्यार कथा आमच्या भयणीक फाटल्या सभाते पदावन बरें लागल्या वेळार पुतान सुनेन कुटुंबान मोगान जतन घेतली ताका सारकी जावं ताच्या इतर मोगाच्या मनशा मुखार जतन घेवंक जायते प्रयत्न तांणी केले आमची हीच वर्सांची सभा नेमका आशिल्ली आतां मरण देवान दिल्लें तिका एक इनामनी पगार जिविताचे अंत सस्नाचें सूख पुर्तेपणी भोगच्या खातीर आनी हें सस्नाचें इनाम सस्नाचें जिवीत भरपूर तिका लागून देखून सांगून ह्या निर्जस बलिदानाच्या जेवणाक वांटो घेता त्या मागीर आमच्या बाटकांची आमी करतले आमी प्रार्थुया सर्वोत्वेदा देवा आमच्या बापा तुजो पूत मेलो आनी मरणांत तो पुनर्जीवन जालो म्हूण बाबार्थान आमी वळखून घेता ताचे सगळे मरून घेतल्या हेड आमच्या भयणीक ताचे वरवीं संतोशान पुनर्जीवन जावं फावो कर म्हूण आमी तुजे लागीं मागता आमच्या सगळ्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो बरो देव तुजे सगळे पवित्र आत्मेच्या एकपणांत जियेता आनी राजवट चलयता सस्नाच्या सस्नाक जकारियाच्या पुस्तकांतले बसा सियोनाच्या दुवेक व्हड उल्हास कर जेरुसलेमाच्या दुवेक संतोशान भोवमान पळय तुजो राय तुजेशी येता तो नितीवन आनी जैतेवन तो कालतो आनी गाडवार बसून येता गाडवाच्या मोरार गाडवाच्या तरुण परार बसून तो येता एफ्राईमाचे रथ आनी जेरुसलेमाचे घोडे तो नाच करतलो झुजाचे दोनू तो मोडटलो आनी राष्ट्रांक शांती परगटतलो ताचे साम्राज्य दर्यातांव दर्या पर्यंत आनी युफ्रेटीस न्हंयतांव पृथ्वेच्या शिमा पर्यंत पावतले देवाचे उतर हें देव
कष्ट केल्या लोकांक वचन वयल्या लोकांक हांव तुमकां विशव दितलो समाधान दितलो इतली आपुरबायची उतरां इतली मोलादीक उतरां इतली सुवादीक उतरां खंयच्या प्रसंगारांक सांगिल्लीं आसात अशें म्हणटना विद्यार्थी ताळयो मेळ्ळ्यो आनी ताणें सांगलें तुमी इतले मोलादीक देखून तुमच्या जिवितांत तेंत उत्तेजन मोटिवेशन धैर्य आनी भाग्य आनी विश्वास धरून तुमी मुखार वचूंक जाय तुमच्या कुटुंबात तुमच्या समाजात आनीक सगळ्या संवसाराक आनी देवाक मोलादीक म्हणलें तुमी दाखोवंक जाय भाव भयणीनो आमच्या जिवितांत जायत्यो मोलादीक वस्तू आसात आनी ह्यो आमच्या हातांत मेळच्या तेन्ना मस्त कश्ट काडटा मेहनत काडटा एक विद्यार्थी बरें शिक्षण शिकता शिकोवन थोडे फावटी ताका पुरो जाता बेजार जाता आनी त्या देखून परीक्षा जाल्यार कोणते भुरग्यांक रजा दितात रजा दिली मासा तुलो विशीव कोणी एक घरा कामाक आसा काम करता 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 आयदनां धुवची रांदन करचें मदल्या तें नित्य काम पुरासन जाता बेजार जाता तोड इल्ली विश्राम काडली या विशेव काडली या कितें पिकनिकाक या आमी खंय म्हणटा दुसरे कडेन डायवर्शनाक या म्हणून आमकां भोगता पिढी ताची जतन घेवची पिंडाबायची जतन घेतली तुमी मनशां म्हणटा 3 वर्सां हांवें पळयलें एकली दोगांनी एकली तुळशी संघाक गेली आनी अशें म्हणटना तीच साकरी करची सदां त्या मनशाची सुनाक न्ही आनी तांकां एका तराची पुरासन जाता बेजाराय जाता एक डाक्टर एक नर्स तुमी चिंतून पळया आनी एका दिसा एक डाक्टर नर्स तेंच काम पिडेक दुसरें जावं पुरो पूण एका ताची उपकोण येता बेजार जाता आनी कितें बद लावून आशेतात आनी त्या देखून कितें रजा कितें विश्राम कितें विशेव फाल्यां शिश्तान दिसपाक आमकां रेती हांवें सांगलें सांजे रेतीक प्रारंभ जाता रेतीन एक विशेव आसूंच वेळ इतलें बरें रेस्ट करून नियाळ करून धन्याचें आनी कुडीचें कितलेशें बरेंपण चिंतन मंथन करून असलो अवकाश तुजे विशेव आमकां मेळटा भाव भयणीनो गल्फांत आसतली पर्यटन वर्सा रजेर येतात कित्याक थंय तांकां मस्त काम असो खावो हें सगळें म्हणटाना तुज्या कुटुंबाची पयस आसात आनी त्या देखून ती वर्सा एकटी रजेर येतात गांवांत येतात थंय हांगा येतात कुटुंबाच्या लागीं वेतात विशेव घेतात लाभ दितात अशें म्हणटा चेंज लायफ आमची कितें आंखय जाता आसतना उपरांत कितें जाता आनी जाणा हांगासर एक विशव मेळटा एक चेंज मेळटा पयलें चेंज तें संवसारी जिवीत संवसारी आसलें अत्मीक जिवीत ताचें बुरतेपण आमी भोगूंक येता आनी त्या लेकार आमी पळोवंक गेल्यार आज म्हणटा बायबागीस सई देवाक आमी अनुदान दिवंक जाय कित्याक ती मस्त कश्ट केल्या तिका विशेवाची गरज उडितावन अज्ञाच्या विशेवाची भरपूर विशेवाची गरज तिका आसा आनी देवान आज तसल्या एका आपुरबायच्या जिविताक आपयला देखून मरण संभ्रम जावन दी देवाक आमी अनुदान दिया आनी बरी जिवी तिका दिल्या तिची सेवा सारकी करून त्या भुरग्या म्हाका कुटुंबा म्हाका फोलो केल्ल्या खातीर आनी आमी ह्या संवसारांत आसतली कुडीचो विशय मात न्ही अज्ञाचो विशयूय आमी जोड घेवंक आसा म्हणजे मतीन दवर जे मोटिवेशन कित्याक सुरवेर सांगिल्लें आमी जिवितांत आमी मोलादीक देवा मुखार पेल्या मुखार कडेन मतीन दवर ही मोलादीक जिवी बऱ्या तरान जियोंक देवाचो आदार दिया देवा बापाक मानता कसलें जावं म्हूण मागात
परिपूर्ण सह्याच्या तुका भेटयता तिच्या आत्म्याक स्नेहांकाचे कतून गासल्यार दया कोणी ते दोन काढ आणि तुझे सुख भोगूंक तिका भर आमी मागता तुझ्या पुता जेजूचे नाव भी तुमचे सगळे आसू काळजा उभारूया सगळे स्वराक आमच्या देवा वासूया सर्वेश्वरा पवित्र बाबा सर्ववेदरानी शासनाच्या देवा सर्व काळी आणि सर्व थंय आमी तुका दिवासून फावो ओ काय नितीचो आनी आमच्या फायद्याचो आपल्या जगमान दिलो ताणे आमकां जग नवो जिवीत नवे आपल्या कश्टा मरणा वरवीं सोडयली आमकां पातकांतली आपल्या जिवा जिवत्या समेस्ता जिवीत शासनाचे आपल्या सर्गा प्रवेशा वरवीं उगडली आमकां दारां सर्गीची देखून आतां सगळ्या देवतांनी भक्तां सांगाती निरंतरी आमी तुजी स्तुती गायता आपले सुशेरुका स्मरण सोसून वेच्या आदी ताणे उडो घेतलो तरी वसून तो मोडलो तो आपल्या शिसांक दिलो आनी पडलो हो तुमी समेस्त घेयात आनी खायात ही म्हजी कूड तुमचे पासून समाप्तीची तेचपरी जवानातच ताणें काप्स घेतली नव्यानी वस्त्र ही आपल्या शिसांक दिली आनी पडली तुमी समेस्त घेयात आनी हांतलें पियेयात ही म्हज्या रक्ताची काप्स नव्या आनी सासणी कराराची ही रगत आत्म्याचे भक्ताने मेळच्या तुमचे पासून आनी समेस्त मनशां पासून तें वागून केलें हें म्हज्या उदासाक करा Avarta sokot pargatuya तुझे मुखार येऊन का तुझी सेवा करून आमकां भाव केली देखून आमी तुका दिवं आसता जेजूची कुडान असेल ते आम्हा समेस्ता पवित्र आत्म्या एकठांय कर म्हूण आमी नम्रताय मागता
सर्वेस्परागी तुमचे विस्तार विधी सगळे सुडास्त आणि फ्रान्सिस आमच्या बाजून बाबा पीटर पॉल आमच्या गोडी बाबा आणि सगळे यासाठी वटला बराबर तुका प्रीती मोगान वाढली सर्वेच तुझ्या साखरेची हिंदाची कामं कर तेव्हा या संसारातली तुवें आपण दिली जशी पवित्र स्नानावरली जेजू बराबर ती मेली तशीच ताचे बराबर ती पुनर्जीवन जावं जीवनपणासोबत वस्त्र मेल्या तरी आमच्या भावा भयणीची कामं कर तांकां दिसता मेली असं दिसता तुझे बरसरी मुखा पडयो पावो कर आम्हा समेस्त दया प्रभू आमी मागता वार बरी देवाची माये संगती भगवंत सुसे भगवंत धर्मता सगळ्या आणि सहकणी तुका मानवल्या त्या सगळ्या भक्ता बराबर ससनाच्या सुखात आमकां वाटली तांच्या संगता तुजी महिमा गाव आमकां पावो कर येजू ख्रिस्ता तुज्या पुजा वरवीं त्याच जेजू वरवीं त्याच जेजू सांगाता त्याच जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्वतेदार बापा सर्व बंधनांनी वैभव तुका ससनाच्या ससना तुझ्या सगळ्या आमकां मागू शिकयले मागणी म्हणया आमच्या बापा सगळीच्या सर्वेस्परासर वाईट प्रियंका निवार दया तुझ्याची गीतान सवस्ताई आमकां सखीचे वाग आणि आमच्या सुगंध राजेजो क्रिस्ताची येणे व शांत लेखियांक आमकां तुझे उदार काकुळटी सहकांतांची सुटय आणि सर्व आकांतांची वाटली सगळ्यांक तुजो बरिस्ता तुज्या धर्मता आणि तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या बातकांचेर न्हय पूण तुजे गोंय सभेच्या भावांताची दिश्ट घाल तुजे खुशेपरपणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ तुमची येताय आनी राजवट सगळी थाय ससनाच्या ससनाक सगळ्यांची शांती सदांकाल तुमचे सगळे आसूं कुडीचो आत्म्याचो विशेव दिवचो समाधान दिवचो सवकासाय दिवचो जेजू क्रिस्त देवाची शेळी ताका सेवून ताच्या सवकासायन जिवची आमी सुभाग म्हाका पावयना पूण तुज्या म्हाका वडायनी Oh,
जिविताची कणेस मीठ प्रत्वेचे पुन्हा जीवन पणकीन आमच्या भरवशाची तेरे क्रिस्ता याचे जेजू कोल्यावया दितो जीवित म्हाका जेजू क्रिस्ता करया दयेन तूं पाव म्हाका जेजू कोल्यावया दितो जीवित म्हाका जेजू क्रिस्ता करया दयेन तूं पाव म्हाका आम्ही प्रार्थूया. प्रितीवोन बापा, ह्या आमच्या संवसाराच्या पयना वेळार तुज्या पुताचे मांस आनी रगत आमच्या वाटेचे जेवण जावंक तुवें दिलें. ह्या पवित्र जेवणान तुवें फसलेल्या हिल्डा आमच्या भयणीक ससनाच्या जेवणा बसय म्हूण आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. सर्वेस्पर तुमचे सवे आसूं. सर्वोद्भेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आशीर्वाद घालू. देखून बसा. 27 म्हयन्याचे मीस फाल्यांनी परवा मंगळारा दिसा सकाळी 11:30 वरांचेर आसतलें. फाल्यां सोमार परवा मंगळारा 11:30 वरांचेर 27 म्हयन्याची मीस दवरलां. दुखेस्त कुटुंबाच्या नांवी तुमकां समेस्तांक ह्या मिसाक आपोवणें आसा. आतां श्रद्धांजली. देवादीन हिल्डा डिसोजाच्या मोगाच्या न्हू. हांव पुनर्जिवनपण जीव जो कोण म्हाका सत म्हणटा तो मरत जाल्यार जियेतलो. जेजूची ही उतरां आमकां भरवशेचें तारण जावन आसा. ह्या संवसारांत 83 वर्सां आमचे मदीं जियेली देवादीन हिल्डा डिसोजा, राणी फराफेगदीच्या देवादीन सेबेस्टियन आनी देवादीन मेरी डिसोजा हांच्या 10 जाणां भुरग्यां 6 चेडवां आनी 1 चेडके जावन आसात. हिल्डाबाई 25 जावन आसा आनी हिची एकली भयण सिस्टर ग्लोरिना बेतनी मेळांत वावरकून आदल्या गेल्या त्या 2 वर्सां आदी ती देवादीन जाली आसता. तिका आमी ह्या वेळार ससनाचो विशव मागता. हिचें लग्न 1976 इसवेंत फेर्मानोर फेगजीच्या देवादीन जेम्स डिसोजाच्या संगी जाल्लें. हांकां एक चेडको भुरगो आसा, प्रकाश, जॉन प्रकाश. देवादीन हिल्डा डिसोज फाटल्या 4 वर्सां आदी तिका स्ट्रोक जावन ती आस्पत्रेक दाखल करून ती फाटीं घरा येवन आपल्या घरांत आशिल्ली. तरी तिका तिचें काम करूंक जायनासतना तिका दुसऱ्याचो सांगात जाय पडटलो. ताच्या पुतान प्रकाशन, सुनीन सुचितान ताची बरी जतन केल्या आनी तिका कितेंच उणें पडनातल्या बरी तांणी पळयलां. ह्या वेळा तिका फाटल्या 3 वर्सां आदी तिची बरी जतन केल्या. प्रेसिल्ला तिची बरी सेवा केली आसतना ती फाटल्या एका आदी म्हणजे आयच्या दिसा ती देवादीन जाली आसा. तिका ह्या वेळार आमी ससनाचो विशव आमी मागता. फाटल्या जून 5 तिची भलायकी तितली बरी नासली तरी तिका ह्या जागबापांनी येवन मागणें केलें. त्या उपरांत भलायकी इल्लीशी बरी जाली तरी फाटल्या 2 हप्त्या पयलें तिची भलायकी आनीक बिगडली. तरी कालच्या दिसा सकाळींच्या 10 वरांचेर आपले 83 वर्सांचे संवसारी जिवी संपोवन ससने जिवीत आपणावंक सर्गराजाक म्हूण
पावल्या म्हूण बवरतान पातयल्या. देवादीन हिल्डाबाई एक उत्तम कृषीक जावन आसा. खुशाली स्वभावाची, अस्कुऱ्या तोंडाची, मोमाळ उलोवणे, घरांक आयल्यांक मोगाचो सत्कार करतली. मागणेर जर वाड्या जमत ती चुकयनातली. खालजान मोवाळ आनी चतूर ती आमच्या फिगजेच्या दुखी सायबींच्या संघांत बरी सेवा दितली. उदेल्लो सूर्य बुडता, फुलल्ले फूल भावता, पेटलेली वाद पालवता. तशेंच ह्या संवसारांत मनीस जल्माता आनी मरण पावता. हे प्रकृतीचे नियम. मरण कोणाकच चुकना म्हूण आमकां दूख भोगता. तरी मरणा उपरांत सर्गराजान देवा संगी ससनाक जिवंक आसा म्हणले चिंता आमकां भरवसो दिता. देवादीन हिल्डाबाईच्या मरणा वरवीं दुखेस जाल्यार प्रकाशाक, सुचिताक आनी जविताक, मोगाच्याक तुमच्या सर्वांच्या तर्फेन हांव बुजोवन मागता. तिच्या वेगळ्या सरवरवीं जाल्लें दूख सोसून व्हरूंक सरीस पो देव तिका सकत दिव म्हूण मागता. तिणें मनशा सैमाची अस्कत केल्ली पातकां सरीस पो देव बगसून दी आनी तिचे सांगता सगळ्यांची चूक फावो करून म्हूण मागता. आदेवस तुका हिल्डाबाई, आदेवस आदेवस. सांगता आमी म्हणया ससनांचो विशव दी तिका ये सुम्या आनी निरंतर प्रकाश तिचेर फंकय समाधान तेरे विशय घेवन दी. आमेन. भाव भयणीनो, मेल्ल्या कुडी मातयेक लावन सो कायदो भावार्थ्यांच्या साली प्रमाणे पाळतना धन्या देवाक विश्वासून प्रार्थुया. ही आमच्या भयणीची हिल्डाची आमी मातयेक लायता ती विनाशी कूड सर्वेस्पर भक्तांच्या वर्गांत जीवन प्रणां विनाशी करूं तिचो आत्मो भाग्यवंताच्या जम्यान मेळो. अशें मरणाच्या झाडांतलो आनी पातकाच्या पासांतलो सुटोवन बापा लागीं राजी जावन बऱ्या गोवड्याच्या कांदार सासणीक रायाच्या परिवारांत निरंतरी वैभव आनी भाग्यवंतसो सांगात तिका फावो जावं. दयाळ बाबा, आमच्या भयणीचो हिल्डाचो आत्मा आमी तुज्या आधीन करता. क्रिस्त ते मेल्ल्या सगळ्यां बराबर निमाणे दिसा क्रिस्त संगात पुनर्जीवन जातली म्हूण ती भरवशान पातयेता. ह्या विनाशी जिवितांत तुज्या साकरणी सभा देण्यांनी तुवें भरली. अशें तुज्या उदार मोनाची आनी क्रिस्त थंय भक्तांच्या एकवटाची कुणां आमकां दिली देखून आमी तुका दीन वसता. सर्वेस्पर आमचें प्रार्थन तूं काकुळतीन मानून घे. तुज्या साकरणी सर्गींचीं दारां उगड आनी आमी ह्या संवसार आजून आसांव ती बाबा ताच्या उतरांनी एकामेकां बुजवण दिशें कर. अशें क्रिस्त सवें पावून तुज्या सांगाता आनी आमच्या भयणी बराबर आमी सगळीं सदां काळ जियो. क्रिस्त आमच्या समिया मरिफात. आमेन. Jerusalem,
घेऊन तुझे विश्वासाचे पण तुवें पवित्र केले अशें कुडीने की वाडयता ते आमचे प्रार्थना मानून घे की आपण तुझ्या साखरने हिरडाक शांत विश्व मेळो तूच आमचे जीवनपणाने जिवी देखून तिका पुन्हा जीवन तुझ्या मुखामळाच्या उजवाडान ससना प्रकाश बघून तुका पावय जे तारा सुस दिताय ससनाच्या ससनाक आमच्या बहिणीकी आजीवितान ते आपणास अशी देवाना पहिली देखून मातयेची केली तिची कूड आम्ही मातयेक लायता पण मेल्ले आमचं प्रथम जीवन जालो क्रिस्त आमची विनाशी कूड आपल्या कुडीसारखी अविनाशी करतलो देखून आमच्या बहिणी समयाच्या आधीन करया समी आपल्या शांती तिका वेंगू निमाणे दिसा तिची कूड पुनर्जीवन करू आमच्या बहिणी पासून आमच्या समयाचे जो क्रिस्त रागी आम्ही प्रार्थुया ताणे म्हणले हांव जीवनपणाने जिवीत म्हाका सत म्हणता तो मरो जऱ्यारी जी येतलो आनी म्हजी तेंची येता आनी म्हाका सत म्हणता तो ससनाक मरसो लाजाचे पण रोडलोय समी आमची दुकां पुसून काड जीवन केली आमच्या बहिणीक सासणीक जिवीत दी पापल्या सर्वात तुवें सर्ग बसयलोय आमच्या बहिणीक तुझ्या राजान घे आमच्या बहिणी पवित्र तळ केली आनी पवित्रान तिचेर मोर मारली तुझ्या भगवंताच्या जम्यान तिका एकठांय आमच्या बहिणी तुझ्या कुडी रथाच्या पवित्र जेवणात बसली तिका तुझ्या सर्गींच्या जेवणात बसय आमच्या बहिणीच्या मरणावर मी तू केसरल्यांक भावार्थाच्या पुजवण्यांनी सासणी जिविताच्या भरवशान दयित केली तुम्ही असे केले मागणे म्हणी आमच्या सर्वेस्परा तुझ्या मेल्ल्या साखरेची हिरडाची काकूट कर आपल्या करण्याची शिक्षा तिका दिनाका कित्याक तुझी खुशी पाळून तिका मौन आसले करया बाबार्थ आनंगा तिका बाबार्थ्यांत एक पोट येयली तेच पर्यंत तुझे काकुळतीन सगळी देव ताच्या वरान तिका स्वागत मेळो क्रिस्त आमच्या समी अमरिफात देवा तूं भक्ती परित मागण्या कान दिताय आज भक्ती निके पिवच्या या तुझ्या साखरने हिरडाक विसल्या संगाता सर्वींच्या सुखांत वाटोला बई क्रिस्ता आमच्या समिया मरिफात ससना सविशेव
भाग्यवंतानो ताच्या